बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं अनोखा अंदाज। मैं आपका होस्ट जमाल सिद्दीकी। उम्मीद करता हूँ आप खुश व खुर्रम होंगे। नाज़रीन कराम, कल रात होने वाले वाक़यात के ऊपर अपडेटेड वीलॉग है। इसमें बहुत सी ब्रेकिंग न्यूज़ हैं जो कि आप वीडियो के आखिर तक देखेंगे तो आपको मालूम होगा। उससे कबल हम आपसे दरख्वास्त करते हैं कि जो नए आने वाले नाज़रीन हैं वो चैनल को सब्सक्राइब और लाइक ज़रूर कर लें और बेल के आइकन को प्रेस कर लें ताकि नोटिफिकेशंस आपको आते रहें। सबसे पहले तो आपको बताते चलें कि अशरफ गनी साहब फरार हो चुके थे और उसके बाद रात गए उनका बयान आया। उस बयान के ऊपर बहुत से सरबराहों के बयान आए। उसके साथ साथ स्टेट सेक्रेटरी ऑफ यूएस का बयान आया जिसमें उन्होंने इस बात का इजहार किया कि अफ़गान फोर्सेस को जो 20 साल तरबियत दी उसके बाद हमने जो अंदाज़ा लगाया था वो बिल्कुल ही गलत निकला। ये तो एक ताज़ा तरीन बयान था, मगर आज सुबह होने वाले वाक़यात में काबुल एयरपोर्ट की न्यूज़ सरफ़हरिस्त रही है। तालिबान का बयान, जंग के ख़ात्मे का, वो सरफ़हरिस्त रहा है और आलमी मीडिया की रिपोर्टिंग जो कि सबसे ज़्यादा लम्हा फ़िक्री है उन लोगों के लिए जो कि ये समझते थे कि अफ़गान फोर्सेस और अमरीकी फ़ौज जो है वो अफ़गानिस्तान में अमन के क़याम के लिए वहाँ पे थी और जितने भी दहशतगर्द थे उनको ख़त्म करने के लिए वहाँ पे थी। और ये दहशतगर्द कौन थे? तालिबान को दहशतगर्द गर्दाना गया, मगर आपने देखा कि जब मुज़ाकरात की बात हुई, मुज़ाकरात की बात से जो सफ़र शुरू हुआ वो इनखला तक हुआ और इस इनखला के बाद जो मामलात आपके सामने आए वो देखने से काबिल लगते हैं। तालिबान के ख़िलाफ़ आलमी मीडिया की रिपोर्टिंग ये कहती नज़र आती है कि तालिबान 20 साल कबल जिस तरह के मनाजिर देखने में आए थे उनकी तरफ से वो एक बार फिर देखने में आएंगे, मगर हमने देखा कि पिछले 2 माह में पूरे अफ़गानिस्तान का कंट्रोल जो है वो तालिबान के पास है। अफ़गान फोर्सेस जो कि फुली इक्विप थी, जिसके बारे में हमने आपको पहले भी बताया था कि एम्यूनिशन, साजो सामान से लेस, मगर अफ़गान तालिबान के हाथों जो है वो मजबूर हुई या फिर अपनी रजामंदी से उनको रास्ता फराहम किया और इज़लाओं पे कब्ज़ा करने दिया गया। इस वक्त जंग के ख़ात्मे का ऐलान कर दिया गया है। सोहेल शाहीन की तरफ से जो है वो इस बात का ट्विटर के ऊपर बाकायदा ऐलान भी किया गया। साथ साथ मुतादिद रहनुमाओं की तरफ से, तालिबान रहनुमाओं की तरफ से अपने ट्विटर पर पैगामात जारी किए गए। ये पहली बार है जब तालिबान के तर्जुमानों ने टेक्नोलॉजी का सहारा लिया है और इस टेक्नोलॉजी के सहारे से उन्होंने दुनिया भर में तालिबान का चेहरा दिखाया है, वो चेहरा दिखाया है जो आज से कबल दहशतगर्दाना कार्रवाइयों में मुलव्विस होने का आलमी मीडिया एतराफ़ कराता रहता था। मगर इस बार जिस तरीके से अफ़गानिस्तान पर कब्ज़ा किया गया है वो देखने से ताल्लुक़ रखता है। मुतअद्दिद सरबराहों की तरफ से अमरीका को आड़े हाथों लिया गया है। इस वक्त डॉलर जो है वो शदीद तरीन मुश्किलात से दूचार है। इंटरनेशनल मार्केट में डॉलर की जो स्टेबिलिटी है वो दाव पे लगी हुई है। तकरीबन खरबों डॉलर रुपए खर्च करने के बाद भी अमेरिका जिस तरह भागा वो देखने से ताल्लुक़ रखता है। पहले वियतनाम में शिकस्त हुई 1975 में, जब वो भाग रहा था तो उसकी तस्वीर ट्विटर पे गर्दिश करती नज़र आ रही है और उसके बाद काबुल के सफारत खाने के ऊपर भी जो हेलीकॉप्टर लैंड कर रहा था उसकी भी तस्वीर है। मगर इस वक्त काबुल एयरपोर्ट के ऊपर एक अफरा तफरी का आलम है और मुतादिद सफारतकारों को लेने के लिए उनके ममालिक के प्लेन्स वहाँ पे मौजूद हैं, वो एवैक्यूएट कर रहे हैं। तालिबान की तरफ से ये मौक़िफ़ इख्तियार किया गया है कि तमाम जो गैर मुल्की फ़ौज हैं उनका इनखला ज़रूरी है। उसके बाद जो है वो इस्लामी जमहूरिया या इमारात इस्लामिया का क़याम का ऐलान किया जाएगा और देखा जाएगा कि कौन अबूरी हुकूमत तालिबान की तरफ से होगी या फिर मुस्तकिल हुकूमत होगी, क्योंकि 20 साल कबल तालिबान की हुकूमत थी जिसको हटाया गया था और जिन्होंने हटाया था आज वही छोड़कर भाग चुके हैं। अशरफ गनी जो हवारी थे उनके और उनके साथ साथ उनके और मद्दा भी मुल्क छोड़कर फ़रार हो चुके हैं। पहले ताजिकिस्तान गए हैं, कुछ ज़राए कहते हैं कि उज़्बेकिस्तान है, मगर कल आने वाले बयान से ये बात वाज़ेह हो गई कि वो ताजिकिस्तान से भी हट के ओमान की तरफ जानिब पेशकदमी करेंगे या बिल्कुल फ़्लाइट से वो वहाँ पे पहुँचेंगे। मगर सोहेल शाहीन का यहाँ पे जो ट्विटर का जो बयान है वो बहुत ज़्यादा ही अहमियत का हामिल है और रोज़ बरोज़
ان کے ٹویٹر فالوورز میں اضافہ ہو رہا ہے. تو یہ بات تو جاننے کی ہے کہ کس طریقے سے طالبان کی اس پوری کارروائی کو دنیا کی عوام کیسے دیکھ رہی ہے, اور ایک حیران کن طور پر جو ہے وہ دکھائی دیا جا رہا ہے, کیونکہ ٹویٹر کے اوپر سہیل شاہین کے جو بیانات آئے ہیں وہ کہہ رہے ہیں all those claims that the Islamic Emirate of Afghanistan forces people to marry their young girls to mujahideen are totally wrong. It is a poisonous propaganda. بالکل 20 سال قبل بھی یہ نیوز چلی تھی کہ مجاہدین جو ہیں لوگوں کے گھروں میں جا کر ان خواتین کے ساتھ جو ہے وہ زیادتی کر رہے ہیں, ان کی پراپرٹیز کو نظر آتش کر رہے ہیں, ان کا مال اسباب جو ہے وہ قبضے میں لے رہے ہیں, اور اس طرح کے بہت سارے وائلنس والے جو میسیجز تھے وہ راؤٹ ہو رہے تھے. مگر ٹویٹر, فیس بک, سوشل میڈیا کے جتنے بھی پلیٹ فارمز ہیں انہوں نے حقیقت کھول دی ہے. یو ایس کا جو پروپیگنڈا تھا, انڈیا کا جو پروپیگنڈا تھا وہ فلاپ ہو چکا ہے, اور طالبان جس طریقے سے کابل میں انٹر ہوئے ہیں, ایک گولی نہیں چلی, مزاحمت کا کہیں سامنا نہیں کرنا پڑا. یہی تشویش کا باعث ہے عالمی میڈیا کے لیے. اب وہ کہا جا رہا ہے کہ طالبان کے آنے کے بعد افغان خواتین کی زندگیاں جو ہیں وہ داؤ پر لگ گئی ہیں. اس طرح کے جو بیانات ہیں وہ عالمی میڈیا کے اوپر آنا شروع ہو گئے ہیں. مگر بات یہاں پر یہ ہے کہ اللہ اکبر کا نعرہ لگا کر طالبان جو ہیں وہ صوبوں پہ قبضہ کرتے گئے, اور اب انہوں نے جنگ کے خاتمے کا اعلان کر دیا ہے, اور بہت جلد پریس کانفرنس میں وہ حکومت کے قیام کا اعلان بھی کریں گے. ساتھ ساتھ انہوں نے غیر ملکی جتنے بھی نمائندگان تھے ان سے باقاعدہ افغانستان کی بحالی کے لیے میسیجز بھی راؤٹ کرتی ہیں. یہ ہے بریکنگ. اور اس وقت دیکھنا یہ ہے کہ جو جتنے بھی غیر ملکی سربراہوں کی طرف سے امریکہ پہ تنقید کی جا رہی تھی وہ افغانستان کی حالیہ حکومت کے ساتھ کس طرح چلتے ہیں, کیا اس کی بہتری کے لیے, اس کے مستقبل کی بہتری کے لیے آگے آتے ہیں, اور ان کے ساتھ جتنے بھی اکنامک جو اسٹیبلٹی کے جو موقع تھے ان کو ایکوائر کر کے اسٹیبلٹی میں تبدیل کرتے ہیں یا نہیں. کیونکہ اس وقت افغانستان میں انویسٹمنٹ اپرچونیٹیز کے ساتھ ساتھ بزنس اپرچونیٹیز بہت زیادہ ہیں. شارٹ ٹرم انویسٹمنٹ کے اوپر ایک بڑا پروفٹ مارجن جو ہے وہ مل سکتا ہے, مگر جو بڑے انویسٹرز ہیں وہ کیا یو ایس, یو کے, فرانس, جرمنی کی دشمنی مول لے سکتے ہیں, یا پھر امریکہ خود جو ہے, امریکہ کی کمپنی جو ہے وہ اس میں آ کے اپنا انٹرفیئرنس کریں گی اور اپنا کام کریں گی اور افغانستان کے لوگوں کے لیے بہتری کا کام کرتی نظر آئیں گی. یہ بہت ہی اہم ہے اس وقت یہ سوال, اور افغانستان میں طالبان کی آگے کی جو حکمت عملی ہے وہ بہت زیادہ ضروری ہے کہ اس وقت وہ کیا کرنے جا رہے ہیں افغان عوام کے ساتھ. کیونکہ جس طریقے کے معاملات ہم نے دیکھے ہیں اس سے تو یہی لگتا ہے کہ افغانستان کی بحالی اور افغانستان کے اوپر جو ایک الزام تھا اس کو ہٹانے کے لیے طالبان سب سے پہلے اپنا کام کریں گے, اور ترجمانوں کی طرف سے شدید ترین اس چیز کی مخالفت کی گئی ہے, اور یہ دیکھا گیا ہے کہ کوئی بھی غیر ملکی جو انفلوئنس ہے وہ برداشت نہیں کیا جائے گا. دیکھتے ہیں آگے کا لائحہ عمل کیا ہوگا. نیکسٹ ویڈیو ضرور دیکھیے گا. شکریہ.